सिंध हुकूमत नए माली साल की बजट में सरकारी मुलाजमन की पघार ऐं पेंशन में 7% वाध ऐं पोहरतुनि जो घटि में घटि माहवार उजूरो 40,000 मां वधाए 43,000 रुपया माहवार मुक़ररु करण जो ऐलान कियो आहे। नए माली साल की बजट में सिंध में 18 अरब रुपयनि की लागत सां 2,75,000 मुफ़्त सोलर होम सिस्टम विरहाइण जो ऐलान कयो वियो आहे। बजट में ग़रीब घराणनि खे सोलर निज़ाम मुफ़्त मुहैया करण जो ऐलान कयो वियो आहे। सिंध बजट में आलमी सीड़पकारीअ लाइ सिंध ग्रीन डेटा इंफ्रास्ट्रक्चर इनिशिएटिव शुरू करण जो ऐलान पिणु कयो वियो आहे। सिंध असेंबलीअ में बजट पेश कंदे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो चवणु आहे त केटी बंदर मनसूबो धाबे जी स्पेशल इकोनॉमिक ज़ोन ऐं थर जे वसीलनि सां जुड़ंदो। केटी बंदर खे पाकिस्तान जो नओं मुआशी ऐं सामूंडी गेटवे बणाईंदासीं। बजट में हारनि लाइ कानून साज़ीअ जो ऐलान कंदे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो चवणु आहे त हारनि खे मशीनरी मालियात इंश्योरेंस ऐं जदीद टेक्नोलॉजी ताईं पहुच ॾिनी वेंदी। बजट में सिजावल शहर में डबल कैरेज वे कंदकोट शिकारपुर लाड़काणे ऐं जेकबाबाद जी घिटियुनि में प्योर ब्लॉक ड्रेनेज निज़ाम जी अदावत जो ऐलान कयो वियो आहे। नए माली साल जी बजट में कंबर खां शदाद कोट लाड़काणो, मीरो खान खां कंबर सिजावल ऐं टंडे आदम तोड़े कोटड़ी में रेलवे क्रॉसिंग्स ते ओवरहेड पुलिन जी अदावत जो फ़ैसिलो कयो वियो आहे। बजट में ब्यूटी पार्लर्स ऐं सैलून्स ते टैक्स बरक़रार रखी वई आहे। तालीमी इमदाद जी ख़िदमतुनि ते सेल्स टैक्स में घटिताई जी तजवीज़ शामिल आहे। बजट में अमन अमान जेल्स ऐं पुलिसिंग लाइ 216.537 अरब रुपया, कानून ऐं पार्लियामानी मामलनि लाइ 27.565 अरब रुपया, ज़राअत लाइ 38.22 अरब रुपया, लाइव स्टॉक ऐं फिशरीज़ खाते लाइ 11.6 अरब रुपया रखिया विया आहिनि। नए माली साल जी बजट में बोर्ड मुतासिरनि लाइ घरनि जी अदावत वारे मनसूबे लाइ 100 अरब रुपया रखिया विया आहिनि। इहा अहम ख़बर नाज़रीन अवां सां शेयर कयूं पिया। सिंध हुकूमत नए माली साल जी बजट में सरकारी मुलाज़मनि जी पघार ऐं पेंशन में 7% वाध ऐं पोहरतुनि जो घटि में घटि माहवार उजूरो 40,000 मां वधाए 43,000 रुपया माहवार मुक़ररु करण जो ऐलान कयो वियो आहे। अवां खे अपडेट कयूं पिया इंतिहाई अहम ख़बर जे हवाले सां त अॼु सिंध हुकूमत पारां सिंध जी बजट पेश कई वई आहे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह पारां। इन हवाले सां नाज़रीन अवां खे अपडेट कंदा पिया हलूं त सिंध हुकूमत नए माली साल जी बजट में सरकारी मुलाज़िमनि जी पघार ऐं पेंशन में 7% वाध ऐं पोहरतुनि जो घटि में घटि माहवार उजूरो 40,000 मां वधाए 43,000 रुपया माहवार मुक़ररु करण जो ऐलान करे छॾियो आहे। नए माली साल जी बजट में सिंध में 18 अरब रुपयनि जी लागत सां 2,75,000 मुफ़्त सोलर होम सिस्टम विरहाइण जो ऐलान कयो वियो आहे। बजट में ग़रीब घराणनि खे सोलर निज़ाम मुफ़्त मुहैया करण जो ऐलान कयो वियो आहे। सिंध बजट में आलमी सीड़पकारीअ लाइ सिंध ग्रीन डेटा इंफ्रास्ट्रक्चर इनिशिएटिव शुरू करण जो पिणु ऐलान कयो वियो आहे। सिंध असेंबलीअ में बजट पेश कंदे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो चवणु आहे त केटी बंदर मनसूबो धाबे जी स्पेशल इकोनॉमिक ज़ोन ऐं थर जे वसीलनि सां जुड़ंदो। केटी बंदर खे पाकिस्तान जो नओं मुआशी सामूंडी गेटवे बणाईंदासीं। बजट में हार लाइ कानून साज़ीअ जो ऐलान कंदे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो चवणु आहे त हारनि खे मशीनरी मालियात इंश्योरेंस ऐं जदीद टेक्नोलॉजी ताईं पहुच ॾिनी वेंदी। बजट में सिजावल शहर में डबल कैरेज वे कंदकोट शिकारपुर लाड़काणे जेकबाबाद जी घिटियुनि में प्योर ब्लॉक ड्रेनेज निज़ाम जी अदावत जो ऐलान कयो वियो आहे। नए माली साल जी बजट में कंबर खां शदाद कोट लाड़काणो ऐं मीरो खान खां कंबर सिजावल ऐं टंडे आदम तोड़े कोटड़ी में रेलवे क्रॉसिंग ते ओवरहेड पुलिन जी अदावत जो फ़ैसिलो कयो वियो आहे। बजट में ब्यूटी पार्लर्स ऐं सैलून्स ते टैक्स बरक़रार रखी वई आहे। तालीमी इमदाद जी ख़िदमतुनि ते सेल्स टैक्स में घटिताई जी तजवीज़ शामिल आहे। बजट में अमन अमान जेल्स ऐं पुलिसिंग लाइ 216.537 अरब रुपया, कानून ऐं पार्लियामानी मामलनि लाइ 27.565 अरब, ज़राअत लाइ 38.22 अरब, लाइव स्टॉक ऐं फिशरीज़ खाते लाइ 11.6 अरब रुपया रखिया विया आहिनि। नए माली साल जी बजट में बोर्ड मुतासिरनि लाइ घरनि जी तामीर वारे मनसूबे लाइ 100 अरब रुपया रखिया विया आहिनि।
सिंध हुकूमत नए माली साल जी बजट में सरकारी मुलाज़िमनि जी पघार ऐं पेंशन में 7% वाध ऐं पौहरियतुनि जो घटि में घटि माहवार उजूरो 40,000 मां वधाए 43,000 रुपया माहवार मुक़ररु करण जो ऐलान कयो आहे। नाज़रीन अवां खे अपडेट कयूं पिया। सिंध हुकूमत पारां जेका बजट पेश कई वई आहे, सिंधी इन हवाले सां सिंध हुकूमत नए माली साल जी बजट में सरकारी मुलाज़िमनि जी पघार ऐं पेंशन में 7% वाध ऐं पौहरियतुनि जो घटि में घटि माहवार उजूरो 40,000 मां वधाए 43,000 रुपया माहवार मुक़ररु करण जो ऐलान करे छॾियो आहे। नए माली साल जी बजट में सिंध में 18 अरब रुपयनि जी लाॻत सां 2,75,000 मुफ़्त सोलर होम सिस्टम विरहाइण जो ऐलान कयो वियो आहे। इन बजट में वधीक छा रखियो वियो आहे, मालूम करण लाइ असां राब्तो कयो आहे कराची में सिंध टीवी न्यूज़ जे चीफ रिपोर्टर फयाज़ कुरैशी सां। फयाज़, अपडेट कजो, नए माली साल जी जेका बजट पेश कई वई आहे उन में वधीक छा रखियो वियो आहे? बिल्कुल नुदा, सिंध जे वज़ीर सैयद मुराद अली शाह माली साल 2026 ऐं 27 जे हवाले सां अॼुकल्ह 3.41 ट्रिलियन जेका रुपयनि जी काथे जी ओगाड़ी जी बजट में 3.652 ट्रिलियन रुपयनि जी बजट पे नतीजे में नवा टैक्स लॻाइण खां सवाइ अटकल 242 अरब रुपयनि जे खसारे लॻाइण हुजण जो इम्कान आहे। हिन बजट में पघारनि ऐं पेंशन में 7% वाध कई वई ऐं 400 अरब रुपयनि जो तरक़ियाती प्रोग्राम, 13.2 अरब रुपयनि जो सोशल पैकेज ऐं सिंध खे वापार, माली मामलनि, टेक्नोलॉजी ऐं जदीद जोगी तवानाई जो इलाक़ाई मर्कज़ बणाइण जे हवाले सां डिघे मुदनि वारनि क़दमनि जो सिलसिलो शामिल आहे। सिंध असेंबली में बजट पेश कंदे सैयद मुराद अली शाह सूबे जी हिन माली अहिड़े मुश्किल आलमी ऐं मुल्की जेका माहौल में तयारु कयो आहे जेको जियो पॉलिटिकल छिकताण, महांगाई जो दबाव, मौसमियाती ख़तरनि ऐं माशी गैर यकीनी जी न सिर्फ़ु वकड़ में आहे, बल्कि मुराद अली शाह चवणो त गुज़िरियल माली साल पाकिस्तान जी मईशत में सुधारे जा आसार नज़र आया, पर आम शहरनि खे ज़िंदगी गुज़ारण जे वधंदड़ ख़र्चनि, तवानाई जी क़ीमतुनि ऐं महांगाई सबबि अञा ताईं मुश्किलातुनि जो मुंहुं ॾिसणो पइजी रहियो आहे। वॾे वज़ीर चयो त ईंदड़ माली साल जे हवाले सां सिंध जी बजट जी 4 उसूलनि जी रहनुमाई हेठि हुई ऐं सूबनि जे आइनी हक़नि जो तहफ़ुज़, माली इस्तेहकाम खे बरक़रार रखणु, क़ौमी इस्तेहकाम में हिसो विझणु ऐं अवामी भलाई में सीड़पकारी जारी रखणु। बजट में अटकल 3.525 ट्रिलियन वारनि वसूलनि जे मुक़ाबले में कुल 3.562 ट्रिलियन रुपयनि जे ख़र्चनि जो जी अॻकथी कई वई आहे, जंहिंजे नतीजे में अटकल 36.9 अरब रुपयनि जो खसारो मुतवक़ आहे। त सिंध जी जेका बजट हजम में मुसलसल थी रही आहे, उते सूबाई हुकूमत माली साल 26-27 जे हवाले सां कुल 3.652 ट्रिलियन रुपयनि जी बजट तजवीज़ कई ऐं माली साल 2025-26 में इहा 3.442 ट्रिलियन रुपया हुई, जेका 10 अरब रुपयनि जी वाध खे ज़ाहिर करे थी ऐं तरक़ियाती ख़र्चनि, समाजी ख़िदमतुनि ऐं बुनियादी ढांचे जेका सीड़पकारी ते हुकूमत जी तवजा न सिर्फ़ु नुमाया करे थी, बल्कि वॾे वज़ीर चयो त वफ़ाक़ी हुकूमत सां थियल हिकु ॻाल्हियुनि वारे मुआहिदे तहत क़ौमी स्टेटनि में हिसो ॾियण खां पोइ सूबाई हुकूमत पंहिंजी तरक़ियाती पोर्टफोलियो खे तजवीज़ कयल 575 अरब रुपयनि मां घटाए 400 अरब रुपया करण ते मजबूर थी वई आहे। हिन इहो बि चयो त हिन हिकु मुश्किल माली माहौल में बि असां उन्हनि तरजीही तरक़ियाती मनसूबनि अवामी ख़िदमतुनि जो तहफ़ुज़ कयो आहे, जेके सिधी तरह असांजे माण्हुनि जी ज़िंदगीअ ते असर अंदाज़ थियनि थियूं। वॾे वज़ीर ऐलान कयो त ईंदड़ माली साल में को बि नओं टैक्स न हूंदो ऐं उन जे बदिरां तालीम, ज़राअत, इंश्योरेंस ऐं रोज़गार जे शोबनि खे हथी ॾियण तकलीफ़ खणण जे हवाले सां जेके क़दम आहिनि उहो सिलसिलो जारी रहंदो। ऐलान कयल क़दमनि में तालीमी जेका इमदादी ख़िदमतुनि ते सेल्स टैक्स जेका टैक्स आहे उहा घटाए 5% करणु, ओवरसीज़ एम्प्लॉयमेंट रिक्रूटिंग एजेंसियुनि ऐं पॉइंट ऑफ सेल्स
जेके ब्यूटी पार्लर्स लाइ रायती टैक्स जी शरह खे बरक़रार रखियो वेंदो ऐं इंश्योरेंस एजेंट ऐं ब्रोकरनि ते लागू टैक्स में घटिताई बि शामिल आहे। बजट में ज़राअती शोबे खे पिणु रिलीफ ॾिनो वियो आहे, जंहिं तहत ज़रई सुपर टैक्स जी माफ़ी जी हद खे 100 मिलियन रुपयनि मां वधाए 500 मिलियन रुपया कयो वियो आहे। उन जी शरह 10% मां घटाए 8% कई वई आहे। अवामी शोबे जे मुलाज़िमनि ऐं पेंशन खे फ़ाइदो पहुचाइण जे हवाले सां हिकु क़दम में सैयद मुराद अली शाह जो चवणु हुयो त 1 जुलाई खां ऐं पेंशन में 7% वाध करे रहिया आहियूं। पगारनि में 2022 ऐं 2025 जी एडहॉक रिलीफ अलाउंस ARA खे ज़िम करे 7% वाध कई वई आहे ऐं घटि में घटि उजरत बि 40,000 रुपयनि मां वधाए 3 रुपया फी महीनो कई वई आहे, यानी 3,000 रुपया हिन साल वाध कई वई आहे। वॾे वधीक त हुकूमत कमज़ोर तबक़नि खे माशी मुश्किलातुनि खां बचाइण जे हवाले सां जिते पुरज़म आहे उते हुन 13.2 अरब रुपयनि जे सोशल प्रोटेक्शन पैकेज जो बि ऐलान कयो, जंहिंमें किचन गार्ड इनिशिएटिव, बेनज़ीर हारी कार्ड प्रोग्राम, बेनज़ीर वीमेन एग्रीकल्चर वर्कर प्रोग्राम ऐं बहवान तोड़े यतीम ॿारनि जी इमदादी स्कीमूं पिणु शामिल आहिनि ऐं तरक़ियाती पासे माली साल 27 लाइ सालियाने तरक़ियाती प्रोग्राम ADP में तालीम 25.9 अरब रुपया, सिहत जे हवाले सां 17.4 अरब रुपया, लोकल गवर्नमेंट ऐं म्यूनिसिपल इंफ्रास्ट्रक्चर जे हवाले सां 121.6 अरब रुपया, पब्लिक हेल्थ इंजीनियरिंग जे हवाले सां 40.9 अरब रुपया, आबपाशी खाते जा 30.9 अरब रुपया, ट्रांसपोर्ट ऐं कम्युनिकेशन जे हवाले सां 39.5 अरब रुपया, तोड़े ज़राअत ऐं लाइव स्टॉक जे हवाले सां 6.3 अरब रुपया मुख़्तस कया आहिनि। वॾे वधीक त सूबे पंहिंजी तारीख़ जी सभ खां हिकु वधीक तरक़ियाती जेको ख़र्च गुज़िरियल साल दौरान कयो, जिते महांगाई दॿा ऐं अदावती ख़र्चनि में वाधे जे बावजूदि तरक़ियाती सरगर्मियुनि जे हवाले सां 900 अरब रुपयनि खां वधीक रक़म जारी कई। 2022 जे तबाह कंदड़ ॿोॾ खां पोइ बहाली जी कोशिशुनि खे निमाया कंदे हुन चयो त सिंध पीपल फॉर फंड इफेक्टिव प्रोग्राम तहत 1 मिलियन 10 लख घर अॻे ई मुकमल कया आहिनि, जॾहिं त आलमी मदद सां अटकल 1.7 मिलियन हाउसिंग यूनिटनि जे हवाले सां 1.675 अरब डॉलरनि जी माली इमदाद जा इंतज़ाम कया विया आहिनि। वॾे प्रोग्राम तहत लखनि जी तादाद में मुस्तहिक़ औरतुनि खे ज़मीन जे मालिकी हक़ मुंतक़िल करे खेनि बाख़्तियार बणायो वियो ऐं PPP मुड जेको मनसूबनि जो नओं नस्ल यानी बजट तक़रीर जेकी वॾी ख़ासियत वॾे पैमाने ते PPP मनसूबनि जे नस्ल जे ऐलान जे हवाले सां हुई, जंहिंजो मक़सदु सिंध खे वापार, माली मामलनि, टेक्नोलॉजी, जदीद जोगी तवानाई ऐं पाइदार तरक़ी जो इलाक़ाई मर्कज़ बणाइणु आहे। वॾे वधीक सिंध जे PPP प्रोग्राम आलमी सतह ते मुंतामाणी आहे, जंहिंमें गॾियल क़ौमुनि जी एक्शन फॉर यूरोप, यूनिसेफ, द ईस्ट मैगज़ीन ऐं द इकोनॉमिस्ट पारां तारीफ़ शामिल आहे। इहो एशिया में सभ खां वधीक कामयाब सब नेशनल PPP फ्रेमवर्क ते उभरी आयो आहे ऐं इन कामयाबी खे अॻिते वधाईंदे हुकूमत PPP इंतज़ामनि तहत केतिरा ई आणींदड़ क़दम शुरू करण जो मनसूबो रखे थी। केटी बंदर जे हवाले सां पिणु इक़्तिसादी राहदारी इन्हनि मनसूबनि में न सिर्फ़ शामिल आहे, बल्कि उन मनसूबे जे तहत केटी बंदर खे हिकु बहरी लॉजिस्टिक, सनती ऐं तवानाई मर्कज़ तौरु तरक़ी ॾियण जी तजवीज़ की आहे। हिन वधीक चयो त शहीद ज़ुल्फ़ार अली भुट्टो पोर्ट कासिम जो बुनियादु रखियो हुयो, जॾहिं त शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो इन हवाले सां अॻिभराई कई। चेयरमैन बिलावल भुट्टो खेसि केटी बंदर मनसूबो शुरू करण जे हवाले सां हिदायत कई हुई। हिकु आलमी मयार असेसमेंट कंदे जेका कई वेंदी, जेका हिकु जदीद साई इक़्तिसादी राहदारी क़याम जो जाइज़ो वठी सघिजे, जंहिंमें पोर्ट इंफ्रास्ट्रक्चर, सनती ज़ोन, लॉजिस्टिक ऐं वेयर हाउसिंग जूं सहूलतूं, बरामदी पैदावारी क्लस्टर्स, मनसूबा ऐं मल्टी मॉडल ट्रांसपोर्ट कलेक्टिविटी शामिल आहिनि। इहो मनसूबो दाबेची स्पेशल इकनॉमिक ज़ोन, थर जी तवानाई जे वसीलनि ऐं उभरंदड़ इलाक़ाई वापारी रस्तनि सां लाॻापनि जो पिणु जाइज़ो वठंदो ऐं वॾे वधीक केटी बंदर खे हिकु भेरो मिलंदड़ मौक़ो करार ॾिनो, जेको सिंध जे इक़्तिसादी जाग्राफ़ी खे ईअं ई तब्दील करण जी सलाहियत रखे थो, जीअं पोर्ट कासिम पाकिस्तान जी सनती मंज़रनामे खे तब्दील कयो हुयो। सिंध इंटरनेशनल फाइनेंशियल सेंटर खे बि वॾे ऐलान में हवाले सां वॾे वज़ीर कराची में जेका SIFC क़ाइमु करण जे मनसूबनि तां पर्दो कयो ऐं तजवीज़ कयल सेंटर खे सीड़पकारी, इंफ्रास्ट्रक्चर फाइनेंस, इस्लामिक फाइनेंस, क्लाइमेट फाइनेंस, फिनटेक ऐं आलमी कमर्शियल ख़िदमतनि जे हवाले सां का प्लेटफॉर्म तौरु तसवर कयो वियो आहे, जो हुकूमत कानूनी, रेगुलेटरी ऐं इदारे फ्रेमवर्क तयारु करण जो मनसूबो रखे थी। वॾे वॾे चवणो त जदीद कमर्शियल कोर्टूं, सालिसी मर्कज़ ऐं सीड़पकार दोस्त रेगुलेशन शामिल आहिनि, जिन जो मक़सदु सरमायो राग़िब करणु ऐं सीड़पकारनि जो एतमाद वधाइणु आहे ऐं कराची जे कमर्शियल कॉरिडोर में 3 मुमकिना माॻनि जी निशानदेही अॻे कई वई आहे। हिकु आलमी सतह जे पैनकेबल फिज़िबिलिटी स्टडी लाइ फंड रखिया विया आहिनि।
इंफ्रास्ट्रक्चर जे हवाले सां इनिशिएटिव जे हवाले सां बि मसनूई ज़हानत क्लाउड कंप्यूटिंग ऐं डिजिटल इंफ्रास्ट्रक्चर जी वधंदड़ आलमी घुर्ज खे नज़र में रखंदे सिंध हुकूमत सिंध ग्रीन डेटा इंफ्रास्ट्रक्चर इनिशिएटिव जो ऐलान कयो। इहो मनसूबो जदीद जोगी टेक्नोलॉजी ज़ोन ऐं सूबे में मौजूदु सोलर ऐं विंड एनर्जी जे वसीलनि जी मदद सां वॾे पैमाने ते डेटा सेंटर क़ाइमु करण जी ख़्वाहान आहे। इन क़दम जो मक़सदु आलमी टेक्नोलॉजी फर्म्स क्लाउड सर्विस फ़राहम कंदड़नि ऐं आर्टिफिशियल ऐं डिजिटल इंफ्रास्ट्रक्चर सीड़प वारनि खे माहौलियाती तौरु पाइदार ऐं सस्ती ऑपरेटिंग हालतूं फराहम करण जे हवाले सां न सिर्फ़ु राग़िब कंदियूं बल्कि मुख़्तलिफ़ जेको इहो प्रोग्राम हिकु नओं टेक्नोलॉजी इको सिस्टम तयारु करे सघे थो। स्टेटस डिसैलिनेशन प्लांट्स पाणी साफ़ करण जा प्लांट ऐं स्पेशल इकनॉमिक ज़ोन लाइ इज़ाफ़ी साफ़ तवानाई पिणु पैदा कंदो। अहिड़ी तरह सां तजदीद जोगी तवानाई ऐं सोलराइज़ेशन जे हवाले सां वॾे वधीक चवणो त पाकिस्तान जी सभ खां वॾी तजदीद जोगी तवानाई जे प्रोग्रामनि मां हिकु जेको इहो मनसूबो हूंदो जंहिं तहत 18 अरब जी लागत सां ख़रीद कयल 2,75,000 मुफ़्त सोलर होम सिस्टम घटि आमदनी वारनि ख़ानदाननि में विराया वेंदा। इन खां अलावा एंटरप्राइज़िस डेवलपमेंट फंड ऐं सिंध बैंक ज़रिए हिकु सब्सिडी वारो सोलर फाइनेंसिंग प्रोग्राम शुरू कयो वियो त जीअं विचोले तबिके जे ख़ानदाननि खे छितियुनि ते सोलर सिस्टम लॻाइण जे क़ाबिल बणाए सघिजे। ज़रई कलेक्टर जे ज़रई तंज़ीमूं जेके आहिनि उनखे ज़राअत खे जदीद बणाइण जे हवाले सां हुकूमत हारियुनि जी अॻुवाणी में ज़रई कलेक्टर्स क़ाइमु करण जे हवाले सां क़ानून साज़ी मुताक़ करण जो मनसूबो रखे थी जंहिंजो मक़सदु नंढनि हारियुनि खे पंहिंजी ज़मीन जी मालिकी सां हथु खणण खां सवाइ वसीलनि खे गॾु में मदद ॾियणु आहे। उन्हनि कलेक्टर्स खे बैंकेबल इदारनि तौरु तस्लीम कयो वेंदो ऐं खेनि सब्सिडी वारी फाइनेंसिंग इंश्योरेंस मशीनरी स्टोरेज जी सहूलियतुनि जदीद आबपाशी निज़ाम ऐं मार्केट लिंकेज ताईं पहुच ॾिनी वेंदी। इहा क़दम पाणी जी कारकर्दगी ऐं मौसमियाती लचक खे बहितर बणाइण सां गॾु बहिराड़ी जी आमदनी वधाइण जी कोशिशि कंदो। वेस्ट टू वैल्यू प्रोग्राम किचिरे मां काराइतियूं ठाहिण जो हिकिड़ो प्रोग्राम शुरू करण जो मनसूबो रखियो वियो आहे ऐं हुकूमत PPP फ्रेमवर्क तहत हिकु वेस्ट टू वैल्यू ऐं सर्क्यूलर इकनॉमी प्रोग्राम शुरू करण जे मनसूबनि जो पिणु ऐलान कयो। इहे क़दम रिसाइक्लिंग रिफ्यूज़ मां तयारु कयल फ्यूल जी पैदावार मीथिन कैप्चर ऐं कार्बन क्रेडिट जी पैदावार ज़रिए म्यूनिसिपल वेस्ट शहर इक़्तिसादी वसीलनि में तब्दील करण जे हवाले सां ध्यानु ॾिए थो। अहिड़ी तरह सां वॾे वॾे चवणो त उमेदु आहे त इहो प्रोग्राम शहरी माहौलियाती इंसाम खे बहितर बणाईंदो ऐं गॾोगॾु आमदनी जा नवां ज़रिया ऐं ग्रीन रोज़गार जा मौक़ा पैदा कंदो ऐं अहिड़े हवाले तरक़ियाती जेके तरजीहनि में माली मुश्किलातुनि जे बावजूदु हुकूमत तरक़ियाती ख़र्चनि जे हवाले सां 400 अरब रुपया मख़सूस कया जंहिंमें समाजी शोबनि ऐं इंफ्रास्ट्रक्चर खे तरजीह ॾिनी वई आहे। ऐं जेका अहम अनाउंसमेंट ऐं लोकल गवर्नमेंट जे मनसूबनि जा 121.6 अरब रुपया पब्लिक हेल्थ इंजीनियरिंग जे हवाले सां 40.9 अरब रुपया ट्रांसपोर्ट ऐं कम्युनिकेशन जे हवाले सां 39.5 अरब रुपया आबपाशी जे हवाले सां 30.9 अरब रुपया तालीम जे हवाले सां 25 अरब रुपया ऐं सिहत जे हवाले सां 17.4 अरब रुपया शामिल कया विया आहिनि। कराची जे मख़सूस मनसूबनि में ग्रेटर कराची सीवरेज प्लान S3 लियारी ट्रांसफॉर्मेशन पैकेज ट्रैफिक कॉरिडोर जी बहितरी ऐं जेका जारी जेके स्कीमूं ऐं फायर ब्रिगेड सर्विसिस खे पिणु जदीद बणाइण जे हवाले सां क़दम खया वेंदा। कराची खे सूबे जो माशी इंजन करार ॾींदे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो त सिंध हुकूमत माली साल 26-27 जी बजट में शहर जी तरक़ी खे ख़ासि तरजीह ॾिनी आहे। हुन ऐवान खे ॿुधायो तरक़ियाती जेको पोर्टफोलियो 816 स्कीमुनि ते ॿधल आहे जंहिंजी कुल लाॻत जेका आहे 644.3 अरब रुपया आहे। ईंदड़ माली साल जे हवाले सां कराची जे मनसूबनि लाइ 119 अरब रुपया रखिया विया आहिनि जॾहिं त शहर जी सतह खयल क़दमनि समेत 822 स्कीमुनि लाइ कुल जेका अलाउंसमेंट आहे उहा 108.1 अरब रुपया आहे। वॾे वधीक सॼे शहर में हिन वक़्तु 500 मिलियन रुपयनि खां वधीक लाॻत जा 167 जारी मनसूबा ऐं 1 अरब रुपयनि खां वधीक मालियत जा 100 प्रोजेक्ट हली रहिया आहिनि ऐं फंडनि जो हिकु वॾो हिसो कराची जी ट्रांसपोर्ट इंफ्रास्ट्रक्चर ऐं ट्रैफिक मैनेजमेंट खे बहितर बणाइण लाइ रखियो वियो जंहिंमें बजट में एयरपोर्ट रोड खां स्टार गेट ताईं 1.2 अरब रुपया रोडनि जो फ्लाईओवर मलीर हाल्ट खां शहर फैसल ताईं 1 रुपयनि जे जेका राइट ट्रेन अंडरपास ऐं गुजर नाले मथां सर शाह सुलेमान रोड क्रॉसिंग ते 1.65 अरब रुपयनि जो फ्लाईओवर शामिल आहे। शाहरा भुट्टो कोरंगी कॉज़वे जंक्शन अज़ीमपुरा इंटरसेक्शन फ्लाईओवर प्रोजेक्ट मलीर एक्सप्रेस वे सां इंटरचेंजिस ऐं ख़याबान एताद तोड़े ख़याबान शहबाज ते अंडरपासिस लाइ पिणु फंड रखिया विया आहिनि। शहरी नेकाल ऐं बोर्ड जी जेका लचक आहे उनखे बहितर बणाइण जे हवाले सां हुकूमत वॾनि बरसाती नालनि जी बहाली जे 3 फेज़ गुजर नाले ऐं सर्विस रोडनि जी बहाली
M9 खां थधो नाले ताईं बरसाती पाणी जे निकाल वारे मनसूबे लाइ फंड रखिया आहिनि। बजट में पाणी जी फराहमी सीवरेज जे बुनियादी जेके ढांचे ते पिणु सख़्तु ज़ोर ॾिनो वियो ऐं K4 वाटर सप्लाई सिस्टम जी वाध जेका आहे कराची जो ओभर ऐं सेंट्रल ज़िलनि में स्टेशन खे अपग्रेड करण, लीकेजिस खे घटाइण लाइ शहर जे ट्रंकमैन नेटवर्क जी बहाली ऐं लियारी एक्सप्रेस वे सां गॾु हिकु नई वाटर सप्लाई लाइन जी तामीर जे हवाले सां पिणु फंड रखिया विया आहिनि। कराची वाटर एंड सीवरेज सर्विसिस इंप्रूवमेंट प्रोजेक्ट KWSS2 ऐं ग्रेटर कराची सीवरेज प्लान S3 लाइ पिणु फंड रखिया विया आहिनि। ट्रांसपोर्ट सेक्टर में हुकूमत रेड लाइन बस रैपिड ट्रांसपोर्ट BRT मनसूबे हवाले सां 13.2 अरब रुपया, येलो लाइन BRT कॉरिडोर जे हवाले सां 3.5 अरब रुपयनि खां वधीक रक़म मख़्तस। जॾहिं तरक़ियाती मनसूबनि में केतिरा ई रोडनि जी बहाली ऐं ट्रैफिक कॉरिडोर जी बहितरी जूं स्कीमूं पिणु शामिल कयूं वियूं आहिनि। बजट जंहिंमें शहरनि जेका जदीद गार्बेज ट्रांसफर स्टेशन, सिंध सॉल्ट वेस्ट इमरजेंसी एंड एफिशिएंसी प्रोग्राम ऐं जाम गुंद पास लैंडफिल साइट खे अपग्रेड करण जे हवाले सां फंड फराहम कया वेंदा। हुकूमत पंहिंजे वसी शहरी पाइदारी वारे एजेंडा तहत जदीद वेस्ट मैनेजमेंट ऐं वेस्ट टू वैल्यू क़दमनि खे अॻिते वधाइण जो मनसूबो पिणु रखे थी। सिहत जे सूबे जे अलाउंसमेंट में सिंध इन्फेक्शन डिज़ीज़ हॉस्पिटल जे हवाले सां 1 अरब रुपया, NICVT कराची में पीडियाट्रिक कार्डियोलॉजी यूनिट क़ाइमु करण जे हवाले सां 1.4 अरब रुपया शामिल कया आहिनि। तइलीम में लियारी ऐं हिकु नओं मेडिकल कॉलेज, बिरावल इंजीनियरिंग कॉलेज, शेख ज़ुल्फ़ार अली भुट्टो लॉ यूनिवर्सिटी, कराची एजुकेशन कॉम्प्लेक्स, यूनिवर्सिटी ऑफ कराची ऐं जिना सिंध मेडिकल यूनिवर्सिटी समेत वॾियुनि सरकारी यूनिवर्सिटियुनि में तरक़ियाती मनसूबनि जे हवाले सां फंड रखिया विया आहिनि ऐं बजट में 1 अरब रुपयनि जी लाॻत सां प्रोविंशियल जे क़याम ऐं हिकु नई सिंध रेवेन्यू बोर्ड ट्रेनिंग अकेडमी ऐं ऑफिस कम्पलेक्स ऐं सॼे शहर में कमर्शियल सेंटरनि ऐं मार्केटिंग जी बहितरीन जो पिणु इंतज़ाम करण जे हवाले सां हिकमत अमली मुरतब कई वई आहे। वॾे वधे छो त रोडनि, पब्लिक ट्रांसपोर्ट, पाणी निकाल, तालीम, सिहत ऐं म्यूनिसिपल सर्विसिस में सीड़पकारी कराची जे पुराणनि इंफ्रास्ट्रक्चर जे चैलेंजिस खे हल करण में मदद कंदी, जॾहिं त इक़्तिसादी तरक़ी खे हथी ॾींदी ऐं लखनि जी तइदाद में रहंदड़ माण्हुनि जी ज़िंदगी जे मयार खे बहितर बणाईंदी। अहिड़ी तरह सां नओं टैक्स तजवीज़ न कयो वियो आहे, जंहिंजे हवाले सां हुकूमत दावा कई आहे त आवाम खे रिलीफ ॾियण जे हवाले सां क़दम खयो वियो ऐं तालीमी ख़िदमतुनि, ओवरसीज़ एम्प्लॉयमेंट रिक्रूटिंग एजेंसियुनि, इंश्योरेंस ख़िदमतुनि ऐं ज़राअतुनि जे हवाले सां केतिरा ई टैक्स रिलीफ क़दम शामिल आहिनि। घटि में घटि उजरत मां वधाए 41,000 रुपया फ़ी महीनो करण जे हवाले सां तजवीज़ आई, जॾहिं त सरकारी मुलाज़िमनि ऐं पेंशनुनि खे 1 जुलाई खां पगारुनि ऐं पेंशनुनि में 7% वाधू मिलंदी। सिंध वॾे वधे चयो त हिकु मुतवाज़न माली मनसूबो आहे जेको सूबाई हक़नि जे माली इस्तेहकाम खे बरक़रार रखण ऐं वॾे पैमाने ते पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप PPPV खयल क़दमनि जे सिलसिले जे ज़रिए डिघे मुदे वारी इक़्तिसादी तब्दीली जो बुनियाद रखण जे लाइ तयारु कयो वियो आहे ऐं मुस्तक़बिल जे माशी क़दमनि लाइ वधंदे केटी बंदर खे दाबेची स्पेशल इकनॉमिक ज़ोन ऐं थर जी तवानाई वसीलनि सां ॻंढियल हिकु वॾो बहरी लॉजिस्टिक सनती ऐं तवानाई जो मर्कज़ बणाइण जे हवाले सां हिकु जामे फिज़िबिलिटी स्टडी जो ऐलान कयो। उन कराची में सिंध इंटरनेशनल फाइनेंशियल सेंटर जे क़याम हवाले सां पर्दो कयो ऐं ॿुधायो त इंफ्रास्ट्रक्चर फाइनेंस, इस्लामिक फाइनेंस, क्लाइमेट फाइनेंस ऐं आलमी कमर्शियल ख़िदमतुनि जे हवाले सां प्लेटफॉर्म तस्वर कयो वेंदो। बजट में ऐलान कयो वियो त ॿियो वॾो क़दम सिंध ग्रीन डेटा इंफ्रास्ट्रक्चर इनिशिएटिव आहे, जंहिंजो मक़सदु तजदीद जोगी तवानाई ते हलंदड़ डेटा सेंटरनि, क्लाउड कंप्यूटिंग जी सहूलियतुनि ऐं आर्टिफिशियल इंटेलिजेंस इंफ्रास्ट्रक्चर में आलमी सीड़पकारी खे राग़िब कयो वेंदो। तजदीद जोगी तवानाई खे मुस्तक़बिल जी तरक़ी जो अहम थंब कर वॾे वधीक ग़रीब ख़ानदाननि में विराइण जे हवाले सां 18 अरब रुपयनि जी लाॻत सां 2,75,000 मुफ़्त सोलर होम सिस्टम जी ख़रीदारी जो ऐलान कयो। उन सिंध बैंक ऐं सिंध एंटरप्राइज़ डेवलपमेंट फंड ज़रिए ख़िदमत ख़ानदान जे हवाले सां सब्सिडी वारे सोलर फाइनेंसिंग प्रोग्राम तां पिणु पर्दो कयो ऐं ज़राअत जे शोबे में वॾे वज़ीर नंढनि हारियुनि खे पंहिंजी ज़मीन जी मालिकी तां हथ खणण खां सवाइ मशीनरी, फाइनेंसिंग, इंश्योरेंस ऐं जदीद टेक्नोलॉजी सां पहुच हासिल करण ज़रिए कलेक्टर्स ठाहिण जी क़ाबिल तजदीद तवानाई कानून साज़ी मुतारिफ़ करण जे हवाले सां ऐलान कयो। महिरबानी। जी ठीकु आहे फयाज़, अपडेट करण लाइ वॾी महिरबानी।